जय जोहार संगवारी मन, मैं हरों आप मन के धर्मिन ज्योति अउ स्वागत करत हूँ आप मन के मोर नया ब्लॉग मा। त कल हरे राखी अउ आज हमन जात हन राखी के शॉपिंग करे। त जो भी प्रोसेस हे आप मन ला जरूर दिखाबो, त बने रहो आप मन हमर ब्लॉग के साथ। त संगवारी मन, आज के ब्लॉग ला मैं हा बीच डहार म बनात हूँ, काबर कि मोर लइका हे, वो घर म रोवत रहिसे हमन के साथ आए बर, त ओला तो साथ म नहीं ले जा सकत रहेन, काबर कि अभी आगे फ्रेंड मन भी हे, त एक स्कूटी म नहीं बने, अउ हमन जगह एक स्कूटी ही हे, जेकर माध्यम से हमन जाथन, और आगे फ्रेंड मन हेवय, त ओमन ला एक ठे स्कूटी म नहीं बैठा सकन, ओकरे बर हमन पैदल यात्रा करत हन। आगे म ऑटो हेवय, ओमा बैठ के जाबो, ओकर बाद आप मन ला शॉपिंग दिखाबो। त संगवारी मन, हमन ला यहाँ ऑटो मिल गे हे और रोशनी हमन ला बोलत रहिसे कि टाटा बाय बाय करा, वीडियो बनात हूँ। एकरे बाद त अभी हमन भुरकुंडा पहुँच गए हन और रोशनी के फ्रेंड के वेट करत रहन। ये बेचारी बहुत सीधी साधी है। अउ संगवारी मन, जैसे ही हमन भुरकुंडा पहुँचेन, बारिश होए लगिस और ये वजह से अउ फ्रेंड मन रहिसे, ते मन भी नहीं आ पाइस। पिछले 2 घंटा से हमन एमे इंतजार करत हन, बारिश खत्म होए के, अभी नहीं बंद होए ओहा। अउ एला देख सकत हे, बहुत दूरिहा ले आए हवय, अदे बेचारी मन भी आए हवय। अब मैं बेचारी बैठे पाए हे रे, तब मैं बैठ गए हवं। संगवारी मन देख सकत हा, अतेक कन राखी अभी ले हन, अभी अउ बचे हे लेवा। दिखाओ रे राखी मन ला। संगवारी मन, हमन अभी राखी वगैरह ले जा रहे हैं ना, अब जात हन मिठाई विठाई लेहे बर, त बने रहा हमर ब्लॉग के साथ। तो संगवारी मन, अब जात हन मिठाई लेहे हमन। गरीब आदमी तो हन, लड्डू खवा देथन। सारा शॉपिंग हो गए, अब जात हन पेट पूजा करे थोड़ा सा, देखत हन का मिली आगे में। तो आगे में गुपचुप तो स्पेशल है। मोला पहली देब कही हरे। मिल गए। जल्दी खावा ना रे। हो गए। हरे मोर। एला कथे चाट, नहीं जाना। फाइनली संगवारी मन, अब हमन घर जात हवन। त संगवारी मन, हमन के शॉपिंग वगैरह हो गए, अब हमन जात हन घर। सबके हाथ में थैला है, मोरो मन। त अब हमन घर की ओर जात हवन, त आप मन ला दिखाबो घर में कि का का सामान लाए हन। वैसे तो दिखा चुके हवन, लेकिन फिर भी एक एक ठो दिखा। त संगवारी मन, अब हमन घर आ चुके हन शॉपिंग वगैरह करके और पैदल चल चल के थक घलो गे हन। त संगवारी मन, अतेक कस हमन मिठाई ले हवन, अउ ए हरे राखी, बहुत सारा मोर भैया है, ते मन ला बांधे बर हे, अउ मोर बेटू बर ले हन खौवा, एला नहीं बताऊँ। अउ ए हरे कपूर, ए हरे रोली, अउ मूंगफली घलो ले हवन, अउ हमन थक के आ गे हन। त संगवारी मन, आज हरे रक्षाबंधन और आप मन ला रक्षाबंधन के बहुत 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 शुभकामनाएं। आप मन भी रक्षाबंधन अच्छे से प्यार से मनाहा। त संगवारी मन, अभी घर वर के सारा काम हो गए हे कंप्लीट, और मैं जात हूँ रेडी होए, और रेडी होए के बाद आप मन ला दिखात हूँ मैं हा। तब तक के लिए बने रहो मोर ब्लॉग में। त संगवारी मन, मैं हा अब तैयार हो चुके हूँ और बाकी मन भी तैयार हो चुके हैं, आप मन ला दिखात हूँ। यहाँ तैयार है। त संगवारी मन, राखी बांधे के तैयारी कैसे करथन, ओला आप मन ला दिखाथन। ए हा हमन के राखी के थाली तैयार है। पहली जात हूँ, सबले पहली मैं हा कृष्ण भगवान ला बांधथों हर साल, त वही ला बांधूँ। त संगवारी मन, आप मन रक्षाबंधन कौन सा दिन मनाए हवा? 30 के मनाए है या 31 के? हमन ला कमेंट करके बताहा। अउ हमन तो 31 के ही मनाए हन, काबर कि हमन के साइड 31 के ही बांधत रहिसे राखी, तो वही हिसाब से हमन राखी बांधन और मुहूर्त वगैरह तो हमन नहीं देखन, काबर कि हमन के भाई बहनी के मया ला मुहूर्त ह नहीं बांध सके। तो ए मेर मैं हा पूजा पाठ करके कंप्लीट कर डारे। अब एकर बाद मैं हा मोर बड़े भैया ला राखी बांधे सबसे पहली। त संगवारी मन, ए मेर मोर बेटू बड़ खुश हो गे रिहिसे कि ओला हमन राखी बांधत रहेन ता। अउ ए हरे मोर बड़े भैया। वीडियो कॉल करके देखा, हाँ कहे लगा दे, तब देख लीजिए। अउ ए मेर आप मन मोर बेटू के संस्कार ला देख सकत हा। अउ ए मेर मोर छोटे बहिनी हा धीरे से आवाज में बोलत हे, "कैसे कैसे टीका लगाथे, टीका लगाए नहीं जाना है," कहिके। अउ सही में मोर से टीका कभी सीधा नहीं लगाए। अउ ए मेर मैं हा सबले पहले अपन बड़े भैया ला राखी बांधत हूँ। खुश रह बालक। तुमको भी मुंदू। मोना। अउ ए मेर मैं तारीफ करना चाहत हूँ ए मोर बेटू के, अउ सब झन ला बताना चाहत हूँ कि ए मोर बड़े भैया के बेटा है। वाह, लाइट वाला है ना? नहीं है, ओकरे बाद मैं हा एला राखी बांधत हूँ। देखा थे ना। अउ मोर बेटू हा ना लाइट वाला राखी पहन के बहुत खुश रिहिसे ना जी। कितना खुश हो? वीडियो कॉल में घलो संगवारी मन देख सकत हा आप मन। हम लाला के कौन नहीं रे? कागज लगा के धरा देना। गाना गावा ना रे। फूलों का तारों का। सबका कहना है। अउ ए हरे मोर सबले छोटे भाई, अउ ए राखी म सबले बड़े भाई अउ सबले छोटे भाई मन ही रिहिसे, अउ बाकी बीच के मन गायब रिहिसे, काबर कि मन छत्तीसगढ़ म हवय। अब ए हर राखी बांधी। अब मोर पास। अरे, गिफ्ट नहीं दिया तुमन कोई? अंश? तोर मौसी नहीं जुड़ाई ना, फोन करे हो। का करना है मौसी ला? हाँ, तो ठीक है। चला ज्योति। वो करत देखना होता है। दो टीका लगा देती हूँ। गाल उठा दो। अउ ए मेर मोर बेटू बार बार अपन राखी ला दिखात हे, काबर कि वो ए राखी ला पाके बहुत खुश हो गे रिहिसे। अउ ए दरी के मोर छोटे भैया अपन पॉकेट मनी ल बचा के हमन बर गिफ्ट लाए हे, अउ गिफ्ट म का हे पता नहीं। अउ अतके झन ऑडियंस हे देखोइया। बड़े आ। खुश रह तथास्तु। ए, का हो गया संगवारी मन? बता नहीं सकत हन, बहुत खुश हन हमन। यकीन करना मुश्किल। यकीन करना मुश्किल हो गया, लेकिन यकीन करे ल पड़ी। पहली बार। गए ओकर खुशी के ठिकाना नहीं है, वो भी। बाप रे। चले, दे दे, मैं बिल्कुल। बहुत खुश है भैया, जिंदगी में पहली बार अतके बड़े गिफ्ट। मैं बहुत खुश हाँ, बस मोला गिफ्ट मिल गया। गिफ्ट मिले है तो देख सकत हा। अउ हो चुके हे। हमन से बड़े हो चुके। पहली हमन एला बोलन कॉम्प्लेन पिलाए लगही, अब ए ह हमन ला चिढ़ाथे। भारी दुख हे। जोहार संगवारी मन, मोला तुमन बिनहा से नहीं देखे होइहा, त अभी देख लेवा कैसे दिखत हूँ। त अब घर में सब कोई ला राखी बांध डरेन, अब जात हन हमन, वो जो पीछू में है ना, ओकरे घर जात हन। हमर सपोर्टर एक ठो भैया है, ओला राखी बांधे जात हन। वो हमन ला हर मेला घुमाए लेगथे, वो हमन ला हर मेला घुमाए लेगथे, एकदम फुल खर्चा करथे, तारीफ कर देथे ताकि फिर से लेगे। त संगवारी मन, अब इंतजार के घड़ी खतम होगे। भैया के कत्ता बेर से इंतजार करत रहे। देख सकत है, वही भैया है जेकर बारे में मैं अतके अतके तारीफ करे हवं। त संगवारी मन, ए मेर मैं वीडियो ला जल्दी जल्दी दिखात हूँ, ताकि ना वीडियो अउ लंबा झन हो जाए, वैसे भी बहुत लंबा हो चुके हे। त संगवारी मन, ए मोर भाई के नाम अजय है अउ ए बेचारा ड्यूटी ले आए रहिसे, बहुत थक गे रहिसे अउ हमन एकर इंतजार करत रहेन। अउ एला ना मैं ह ना पूरा लड्डू ला खिलाना चाहत रहें, लेकिन ए ह सेलिब्रिटी कस थोकुन चाप के खाइसे। अउ पाछू म दू झिन लइका हे, ते मन भारी तपत रहिसे, रोशनी के चुंदी ल हटक घलो दे रहिसे। त संगवारी मन, हमन हमर भाई ला राखी बांध के आ गे हन। अभी हमन अब घर जाथन, पैदल जाथन, त बहुत धूप हे। अउ घर जाके आप मन से बात करत हन। त संगवारी मन, तभी हमन के भाई ला राखी बांध के आ गे रहेन। बहुत थक गे रहेन, ओकरे बर सो गे रहेन, त वीडियो ला ओ समय में नहीं बना पाएन अउ अभी बनात हूँ वीडियो ला। अउ अभी हमन घर में आराम से हावन, खा पी डारे हन। अउ का का गिफ्ट मिले हे ओला हमन आप मन ला अगला ब्लॉग में बताबो। अउ ए ब्लॉग में बहुत लंबा हो जाही ओकरे बर। ए रक्षाबंधन हमन ला बहुत सारा गिफ्ट मिले हे, जेकर अनबॉक्सिंग हमन अगला ब्लॉग में करबो। थोकुन जुबान फिसल जात हे। संगवारी मन, मैं वीडियो के लास्ट में आप मन ला बताना चाहत हूँ कि मोर पांच भैया है, जेमा से दो झन मोर ले बड़े है और तीन झन मोर ले छोटे है। और यहाँ मन के बस अभी दो भाई है, बाकी मन तीन झन मन छत्तीसगढ़ में है। त ओमन ला ए साल राखी नहीं बांध पाए, तो बड़ दुख लागत है। और ज़्यादा तो ओमन से हमन मया दिखा नहीं सकन कि भैया आप मन ला कतना मया करथन करके। अब ये वीडियो ला मन देखी त शायद ये संदेश ओमन तक पहुँच जाए कि हमन भी ओमन से बहुत मया करथन, बहुत याद करे हन ओमन ला। तब मोर तरफ से मोर सब्बो भैया मन ला हैप्पी रक्षाबंधन। त संगवारी मन, मिलत हन आप मन से अगला ब्लॉग में। तब तक के लिए मया दुलार बनाए रखिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।